हुन में तुं'दे गी दो भाई-भैन दी क्हानी सनाना चांह्दी आं। में ते मेरा इक भ्राऽ डेविड, असां दोआं दा शोशन होएआ हा, दो बक्खरे-बक्खरे तरीकेआं ने। जेह्ड़ा मेरे कन्नै होएआ, ओह् बेशक्क केई ज्यादा बदतर हा उस कन्नै जेह्ड़ा ओह्दे कन्नै होएआ हा। खासकर उस च ओह् इक बहुत ही दयनीय ते अफसोसजनक मिसाल ही मेरे प्यो दी। मेरे पिता शराबी हे ते बड़े कमीने बी। ओह् सारे बेल्ले गालियां कढदे ते अश्लील चुटकले सनांदे हे। एह् मकैनिक हे ते उत्थै बाह्र गराज च उ'नां ने केई किस्म दियां औरतां दियां अश्लील तस्वीरां लगाइयां हन ते उस तरह मेरा भ्राऽ पलेआ बधेआ उस तरह दियां चीजां दिखदे होए ते मेरे पिता सोचदे हे कि इक मजाक ऐ। जिसलै मेरा भ्राऽ 14 साल दा हा, शराब दे नशे च धुत होई के उस तरह दियां गल्लां करदा ते ओह् कदें बी कुसै फुटबाल गेम च नेईं गेआ, कदें कुसै स्कूल फंक्शन च नेईं गेआ, कदें किज नेईं कीता। असां दोवां दा शोशन होएआ हा, पर बेशक जिस तरह दा शोशन में सेहा हा, ओह् पूरी तरह तबाह बर्बाद करने आह्ला हा। फिरी बी मेरा भ्राऽ पिछले दिसंबर च पाया गेआ इक लॉस एंजलिस दी इक बड्डी बिल्डिंग च मरेआ होएआ। 57 सालां दा हा ओह्, 30 दिन तक मरेआ होएआ हा। जिसलै ओह्दी लाश लब्भी, ओह् इन्नी सड़ी गेई ही कि इक खाल्ली तरीका ही लब्भेआ मिगी फोन करन दा, कि'यां कि ओह्दे कोल हा इक पुराना घिसेआ पिट्टेआ मिनिस्ट्री बैज, ओह्दी जेब च हा। इन्ना किन्ने सालां तक उ'न्नै मिनिस्ट्री च कम्म कीता हा ते असांगी ओह्दा डेंटल रिकार्ड भेजना पेआ ताकि ओह् उसदी शनाख्त करी सकन। मेरे लेई एह् सब तों अफसोसजनक गल्लां चों इक ही। जिसलै में उसदे बारे च सोचदी आं, कि'यां कि ओह् अक्सर जेह्ड़े ओह्दे सामने होंदे, ओह्दे कोल होंदे हन, ओह् मेरे कोलों 10 साल निक्का हा। 57 साल दी उम्र च ओह्दी सड़ी दी लाश लब्भी इक गुदाम च, बिल्कुल कल्ले, कुसी उसी मिस बी निं कीता। ओह् 30 दिन पैह्लें ही मरी ऐठा हा, इस तों पैह्लें कि कोई उसी लोड़दा। ते फिरी एह् इक बेघर सड़क उप्पर रौह्ने आह्ला हा, जिसी ओह् लब्भा हा। ते इत्थै में हां, 67 सालां दी उम्र च। खैर, हुन ठाठ दो तिहाई संसार दे अंदर खुशखबरी दा प्रचार करे करदी होए, ईश्वरी प्रतिज्ञावां सभा दे लेई ऐ। कोई वजह नेईं ऐ कि उसदा जीवन इस रूप च ढलदा ऐ जिस च ओह् ढलेआ ऐ, ते इस करी के एह् निं होएआ कि उसदी मदद दे लेई कोई निं हा। इस करी निं होएआ कि बाकी सब उसदे अग्गें निकली गे हे। एह् बस इस करी हा कि में सुकड़ी के निकली आई ते ओह् नेईं। जे चमत्कार चांह्दे ओ तां तुं'दे गी सुकड़ी के निकलना पौंग। तुस आप उस धूड़े गी झाड़ी देओ अपने उप्पर तों ते तुस उसदे उप्पर खलोई जाओ। जे तुस गलाओ कि में इस कबाड़ तों निकले करदी आं, में अशीशित होई गेई आं। दिक्खा मेरे भ्राए गी, ओह् 3 सालां दा हा ते एह् होऐ जिसलै ओह् 17 सालां दा हा। ओह् मारिन्स च भर्ती होएआ ते हुन तुस इक मिंट दे लेई उस तस्वीर गी बी रैह्न देओ। में चांह्दी आं कि तुस बस सोचो कि उन संभावनावां दे बारे च जो ओह्दे सामने ही, ते एह् दिक्खना औखा हा कि ओह् बड़ा खूबसूरत हा, ओह्दी बड़ी शानदार पर्सनैलिटी ही। सारे उसी प्यार करदे हे, हालांकि कदी-कदी अद्धी बारी तुस ओह्दी गर्दन मरोड़ी दिंदे हन, पर तुस उस कन्नै प्रेम कीते बगैर निं रेही सकदे हे। तुसां चों शायद कुसै गी याद होगा, जिसलै ओह् किश साल असां दी मिनिस्ट्री च कम्म करदा हा, उस उम्र च उस च इन्नियां संभावनावां हन, ओह्दे सामने केह् होएआ? खैर, ओह् 17 साल दी उम्र च मरीन कॉर्प च चला गेआ। उत्थै उसदे सार्जेंट ने उसी ड्रग दी लत्त लगाई दित्ती। ओह् वियतनाम दे जंगला च हा ते जेह्ड़ी बड़ी औखी जगह ही रैह्न दे लेई, ते ओह् उत्थै ड्रग्स लैन लग्गेआ। पर पैह्ले तो ही उस च बहुती जियां भैड़ियां आदतां थियां। उस तो पैह्ले तो ही, कि'यां कि ओह् तुं'दे पालन पोशन दी वजह कन्नै हन। मेरी मां गी नर्वस ब्रेकडाउन होएआ हा जिसलै ओह् तकरीबन 14 साल्ला दी ही। ते ओह् बत्ते लम्बे तक लगभग हॉस्पिटल च ही ते मेरा भ्राऽ 14 साल दी उम्र च काफी हद तक अपनी देखभाल करा दा हा, कि'यां कि ओह् मेरे पिता दिन रात कम्म करदे हे ते ओह् राती दे कम्में उप्पर निकली जंदे हे। मेरी मां अस्पताल च ही ते ओह् बस सड़का उप्पर दौड़ी जंदा हा ते ओह्दा दिल करदा हा, ओही करदा हा। ते ओह् मरीन च चला गेआ। ते में जानदी आं, ओह् उस उम्र च मरीन च चलेआ गेआ, उन्हां सारे मसलेआं चों दूर जान दे लेई जेह्ड़े घरै उप्पर चला दे हे। ते जिसलै ओह् बाह्र आया, ओह् गुस्से च हा उन्हां सारियां जातियां दे बारे च जेह्ड़े उसने दिक्खियां हन। ईश्वर ही जानदे हन कि केह् चलदा ऐ उत्थै इस तरह दियां जगह उप्पर। ते एह् इक व्यक्ति कन्नै केह् करी लैंदा ऐ इस अरसे तक उस तरह जीने दे बाद। ओह् घरै आया, उन्नी इक बारी मैन्युफैक्चरिंग प्लांट च नौकरी लब्भी, शादी कीती, इक मुंडा होया ते जिसलै जिम्मेदारी बधी, ओह् छिपने लग्गेआ ड्रग्स ते शराब च ते दोश लगाने च। दोश देना, अपनी सारियां परेशानियां दे लेई दूएं लोकां गी दोश देना। में अज्ज तुसां अग्गें विनती करदी आं कि दूएं लोकां उप्पर दोश लाना बंद करो, उं'दे लेई जेह्ड़ा तुं'दे जीवन च स्हेई नेईं हुंदा ऐ। शायद तुस एह्दे बारे च कुछ ना करी सको जेह्ड़ा अतीत च होया ऐ, पर तुस इसदे बारे च किश ते करी सकदे ओ जेह्ड़ा हुन होए करदा ऐ। केह् तुस मिगी सुनेआ? जे तुस ओह् नेईं करदे जिसी करन दी लोड़ ऐ, ते में काफी हद तक कही सकदी आं कि तुं'दे लेई कोई होर नेईं करगा। लोकी शायद तुं'दी मदद करन दी कोशिश करन, पर इक हिस्सा ऐ जेह्ड़ा खाल्ली तुस करी सकदे ओ। ईश्वर तुं'दी मदद करन दे लेई हत्थ बढ़ांगे, पर ईश्वर आए तुं'दा हिस्सा नेईं करगे। ओह् तुं'दे गी अपनी भूमिका निभाने दी क्षमता देंगे, पर ओह् तुं'दे लेई कम्म नेईं करगे। आमीन। जिसलै अस अपनी इच्छा च ही निष्क्रिय होई जंदे हन, जेह्ड़ियां उन्हां सब दुखद गल्लां चों इक, जेह्ड़ियां असां दे कन्नै होई सकदियां हन, ईश्वर ने असां गी चुनने दी अजादी दित्ती ऐ। लगातार बुराई दे बदले भलाई गी चुनना ही ऐ जेह्ड़ा असां गी करना चाहिदा ऐ। जिन्ना कम्म तुस करगे, उन्ना ही एह् औखा होंग। बहुता सौखा ऐ एहो जेहा जीवन पाना जेह्ड़े हुने-हुने बर्बाद होया ऐ, ते फिरी दोश, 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 दोश लाना ते तलाब दे किनारे लेटे रैह्ना चमत्कार दे इंतजार च, ते उम्मीद करना कि अगले दी खैर कोई जाना-पछाना प्रचारक जेह्ड़ा शायद ना आए, ताकि तुस चमत्कारिक रूप कन्नै ठीक होई सको। में एह् नेईं गलाए करदी कि ईश्वर असां दी मदद नेईं करदे। प्रार्थना कम्म करदी ऐ। ईश्वर असां दी मदद करन दे लेई लोकां दा अभिषेक करदे हन, पर किन्ने जानदे हन कि में सच्च गलाए करदी आं कि ओह् भूमिका जेह्ड़ी खाल्ली अस निभाई सकदे हां ते अस नेईं करदे? पर जे अस इन्हां सिद्धांतां गी लैंदे हन, तां तुस गलांगे कि जे ईश्वर कुसै दे लेई बी करी सकदे हन, तां ईश्वर मेरे लेई बी करी सकदे हन। जे जॉयस गी चमत्कार मिले हन सुकड़ने लेई, तां फिर में बी सुकड़गा। जे ओह् गधा अपने गुंडे तो बाह्र आई गेआ छटपटांदे होए, तां में बी छटपटांगा। ते हां, जो में हां। इक जो ना ऐ, ते में ओह् करगा जेह्ड़ा में करी सकदा हां। एह् मता नेईं ऐ, एह् बस निक्के बच्चे दे लंच आंगर ऐ। पंज चिकने पत्थर ते इक गोफन, पर उसने इक दैते गी मारी सुट्टेआ। इक लाठी ही मूसा दे हत्थै च, इक छड़ी, पर ईश्वर ने इसी सामर्थ्य कन्नै भरी दित्ता। मूसा गलांदा रेहा कि "में नेईं करी सकदा, में नेईं करी सकदा, में नेईं करी सकदा।" ते ईश्वर ने गलाया, "तेरे हत्थ च की ऐ?" "इक छड़ी।" उन्हां गलाया, "इस थल्ले सुट्टी दे।" उन्हां ने उसी समर्थ कन्नै भरी दित्ता। ईश्वर उसदी परवाह नेईं करदे जेह्ड़ा तुं'दे कोल नेईं ऐ। ओह् चांह्दे हन कि तुस एह् जानी लो। कि तुस कुछ बी करी सकदे ओ। सौखा नेईं ऐ, पर कीमती ऐ। हर बारी जिसलै तुस छटपटांदे ओ, तुस थोह्ड़ी जेही तरक्की करदे ओ। हर बारी जिसलै तुस कुसै गी माफ करदे ओ जिन्नै भैड़ा बर्ताव कीता ऐ तुं'दे ने, थोह्ड़ी जेही तरक्की करदे ओ जिस बेल्लै तुस पैह्ल करदे ओ "I am sorry" कैह्ने च। ते ओह् सुलह करदे हन, तुस थोह्ड़ी जेही उन्नति करदे ओ। असेंगी इस चों रियायत निं लभदी जे असां ओह् निं कीता जेह्ड़ा स्हेई ऐ, कि'यां कि एह् औखा ऐ। खैर, अंत च मेरे भाई गी तलाक लब्भी गेआ। कदें चाइल्ड सपोर्ट निं भरी। जिसलै उसने कम्म कीता, उसने नगद पैहे उप्पर कम्म कीता, ताकि ओह् सोशल सिक्योरिटी सिस्टम च ना आई जाए, वरना स्टेट जेह्ड़ी ओह्दे बच्चे दा सपोर्ट करा दी ही, उसी लोड़े करदी ही ते उसी हरजाना भरना पौंदा। एह् उन्हां वजह तो इक ऐ कि असां दा देश कि'यां इस दुर्दशा च ऐ। लोकी अपनी जिम्मेदारी निं लैंदे, जां फिर गौरमैंट गी लोकां गी भुखमरी तो बचाना पौंदा ऐ, जां फिर असां दे टैक्स बधी जंदे हन। ते एह् खत्म होने आह्ला निं ऐ। एह् सब कुछ हुंदा ऐ उन्हां लोकां तो जेह्ड़े अपना हिस्सा निं करदे। किश लोकी हन, जाहिर हन, जिन्हां गी मदद चाहिदी ऐ। मेरा मतलब एह् नेईं कि अस लोकां दी मदद करदे आं, इत्थै इक शैह्र च बी, ते अस एह् करना जारी रखगे। लोकां गी मदद चाहिदी, असां गी इक दूजे दी मदद करन दी लोड़ ऐ। पर इत्थै तक कि जे कोई संसार च बहुता ही भयंकर हाल च ऐ, उसी सिखाया जाई सकदा ऐ कि किस तरह बाह्र आना ऐ। आमीन। ते चमत्कार च आओ, तुस ते छटपटाई सकदे ओ। ठीक ऐ, ते मेरा भ्राऽ शैह्र तो चलेआ गेआ ते ओह् एरिज़ोना चलेआ गेआ ते उत्थै तकरीबन 15 साल्लां तक रेहा। मेरे ख्याल ने ओह् इक औरत दे बाद दूई कन्नै रैंह्दा रेहा। उन्हां चों कुसै कदें बी ब्याह् निं कीता, कदें कोई बच्चा निं होआ। ड्रग्स लैंदा ते उन्हां गी लैने आस्तै जो बी करना पौंदा, ओह् करदा। ते फिरी उन्नै फोन कीता ते इक दिन डेव कन्नै गल्ल कीती। जेह्ड़ा फोन कदें आया ही ना, उस तों एह् विचार आया ते काफी भैड़ी हालत च हा। ते असें गी लग्गेआ कि ओह् चांह्दा ऐ कि अपने जीवन गी सुधारना। ते उसने डेव गी पुच्छेआ कि क्या ओह् घरै आई सकदा ऐ ते क्या ओह् उसदी मदद करी सकदे हन? ते इस करियै बेशक डेव ने केहा, "आहो।" ते अस एयरपोर्ट गे उसी लेने। मिगी खुशी ही कि ओह् वापस आए करदा हा, कि'यां कि ओह् मेरा इक मात्र भ्राऽ हा। ते चाहे किश बी होए, तुं'दे दिलै च परिवार दे लेई हमेशा इक बक्खरी जगह होंदी ऐ। ते 4 साल्लां तक ओह् मेरे कन्नै रेहा, असां दे घरै उप्पर। जिसलै वापस आया, ओह्दे बहुते सारे दंद गायब हे। असां बड़ा पैसा लाया, ओह्दे सारे दंदां गी ठीक कराया ते उसी डाक्टर्स कोल लेई गे ते उसी स्वस्थ कराया ते उसी काउंसलिंग दित्ती ते ओह् नमें सिरे ने जन्मेआ ते आत्मा कन्नै भरी गेआ। ते ओह् हा बस, ओह् एहो जिहियां गल्लां करदा हा जि'यां मिगी मता पसंद होए जीवन, मिगी बहुत पसंद ऐ परिवार दा हिस्सा बनना। ते काफी चंगी तरह स्वस्थ होई गेआ हा कि असां उसी अपनी मिनिस्ट्री च कम्मै उप्पर रक्खी लित्ता। ते पता ऐ, तुं'दे विच्चों किज्जां गी याद होगा कि मेरा भ्राऽ डेविड, ओह् इन्ना खूबसूरत आदमी हा। चलो, ओह् फोटो उप्पर दस्सो, जिसलै डेविड असां कन्नै कम्म करे करदा हा। ओह् में आं। ओह् असां ने 4 साल्लां तक रेहा। खैर, उन्हां 4 साल्लां दे आखिर च में सच्ची-मुच्ची अपना आपा खोने लगी, उसी घरै च बर्दाश्त करदे-करदे ते बस लगातार ओह्दी देखभाल करदे। ते तुसें गी पता ही ऐ कि ओह् कम्म उप्पर जांदा जिसलै में उसी जगांदी। ओह् अपनी धुलाई लांड्री रूम च आंदा जे में उसी आखदी। ओह् अपना कबाड़ा साफ करदा जे में गलांदी। ओह् ओही करदा जो में उसी करने आस्तै गलांदी, पर ओह् दिक्खी के बी किज निं करदा। खैर, पर ओह् उस मुकाम उप्पर आवा दा हा जित्थै मिगी लग्गेआ कि ओह् अपने बल उप्पर सेही करगा, ते में उस कन्नै गल्ल कीती ते अपने दो पैरां उप्पर खड़े होवो ते अस तेरी मदद करगे। ते जाहिर ऐ, असां उसदे अपार्टमेंट आस्तै साइन कीता। असें गी ओह्दी मदद करनी पेई फर्नीचर खरीदने आस्तै, ते उसी प्रक्रिया च असां उसदे लेई इक चंगी जेही गड्डी बी खरीदी चलान दे लेई, ते ओह्दे कोल चंगे कपड़े हे। असां उसदे कन्नै चंगा बर्ताव करना चांह्दे हे। अस चांह्दे हे कि ओह् ईश्वर दा प्रेम मसूस करे। अस चांह्दे हे कि ईश्वर असां दा इस्तेमाल करे ताकि उसी प्रेम कन्नै परिपूर्णता च लेआइए। पर में तुं'दे गी काफी हद तक एह् दस्सी सकदी आं कि उस पूरे वक्त उसने कुसै दे जीवन च इजाफा नेईं कीता ते हमेशा ही लेना, लेना, लेना। पर में तुं'दे गी इक गल्ल दस्सी सकदी आं जेह्ड़ी उस दिनै 20 बारी करदा हा। ओह् दिनै च 20 बारी एह् गलांदा था, "I love you, sis." जिल्ले तक उसी उसदा ओह्दा दाम निं देना पौंदा हा, जिल्ले तक उसदे कन्नै कोई चोट निं पुजदी, जिल्ले तक उस तों कोई किज नेईं हुंदा, लोकां गी उस च एक्शन जोड़ना पौंदा ऐ। एह् यकीनन एहो जेहा ही हुंदा ऐ कि उसदे उस अपार्टमेंट च जाने दे बाद किज ज्यादा देर निं होई होंग। ते ओह् कम्म दे लेई गैर हाजर होन लग्गेआ ते उसी फोन करदे ते ओह् सोई के उट्ठे ही निं हुंदा। हमेशा कोई ना कोई ब्हाना बनांदा। फिर उसदे कन्नै कोई कुड़ी रवा दी हुंदी, बहुती बारी ते ओह् शादीशुदा निं ही। एह् जानने गी कुसै आइंस्टाइन दी लोड़ निं हुंदी ते इसी पूरे वक्त दे दौरान उन्हां ने बी, कि'यां कि ओह् वापस सोशल सिक्योरिटी सिस्टम च आई गेआ हा, असां दे इत्थै कम्म करन दे जरिए ओह् उसदी तनखाह् खलवाने लग्गे ते उसी $60,000 दित्ते जंदे, पैह्ले तो चाइल्ड सपोर्ट दे देन लेई। जाहिर ऐ, एह् काफी तबाह करने आह्ला हा। ओह् जी हां, खैर, जे में अपना जीवन सुधारने दी कोशिश करदा हा, हून मिगी $60,000 देने पौंगे, ओह् मेरी तनखाह् चों एह् वसूल करगे। मिगी सालां साल कम्म करना पौंगा ते मेरे कोल कदें बी कोई पैसा निं होग। ते फिरी उसने उस औरत पर दोश मढ़ना शुरू कीता, एह् गलांदे होआ कि शायद एह् बच्चा उसदा ही निं ऐ। शुरू तो ओह् गुस्से च हा, ओह् नाराज हा। खैर, उत्थे उस वकील कन्नै मिलेआ, उसने 60,000 डॉलर कटवाई के 27,000 डॉलर कराई दित्ते। में हाल्ली बी समझी निं पाई कि तुस किस तरह दी सौदेबाजी करे करदे ओ इस तरह दियां गल्लां च, पर तुस करी सकदे ओ। ते उसने अपनी 27,000 डॉलर तक घट्ट कराई दित्ता ते ओह् हाल्ली बी क्रोधित हा ते नाराज हा ते एह् निं करना चांह्दा हा। ते उसने एह् जानेआ ही नेईं, पर में ते डेव ने इस बारे च पैह्लें ही गल्ल करी लैती ही कि असां उसदे बारे च प्रार्थना कीती ते तय कीता कि ओह् तकरीबन 6 म्हीने तक चंगे बर्ताव ने कम्म करदा रेहा ते फिरी उसदे लेई इसदा भुगतान करी देंगे। में सोची दी ही, पता नेईं किन्नी बारी ईश्वर ने कुसै दे छुटकारे दी योजना पैह्ले तो ही बनाई लैती होंदी ऐ, पर ओह् थोड़ी देर दे लेई दिखदे होंदे हन कि केह् ओह् हिलने डुलने लग्गेगा। उसी कहना चाहिदा हा, "पता ऐ क्या, मिगी एह् चुकाने दी लोड़ ऐ। में इन्ने साल तक अपने बेटे दी देखभाल निं कीती, में गलत हा, इस च कोई ब्हान्ना निं चलगा।" ते बस मर्दानगी दस्सी होंदी ते ओह् कीता होंदा जेह्ड़ा उसी करना चाहिदा हा। तुं'दे गी पता ऐ, जे तुसां पानी दी तरह बहाई के खर्ची दित्ता ऐ 30 सालां तक, जे तुस कर्जेआं दे गैह्‌रे च डुब्बे ओ ते ईश्वर तुसां कन्नै निपटदे हन, ते हुन तुस सच्चाई जानदे ओ, हुन तुं'दे लेई वक्त आई गेआ ऐ। दस्सो अपनी मर्दानगी गी जां जनानगी गी ते कर्जे तो बाहर आओ। शायद तुस काफी वक्त तो ज्यादा किश खरीदी ना पाओ, लंबे-लंबे वेले तक, ते तुं'दे गी इसदा सारा वक्त अपने चेहरे उप्पर मुस्कान लैने दी लोड़ पौंदी ऐ, ते तुं'दे गी एह् गलाना पौंदा ऐ, "में इत्थै बहुता आरामदार जीवन जीआ आं, हुन में इस काबिल आं कि मेरे उप्पर एह् बीते, में एह् सबक सिक्खने आह्ला आं।" में जानदी आं एह् औखा ऐ, पर फिरी असें गी उसी मिनिस्ट्री तो जाने देना पेआ, कि'यां कि जिस तरह कन्नै ओह् जिये दा हा, ते असां उसी थल्ले सेंट लुइस दे ड्रीम सेंटर च भेजी दित्ता, जित्थै ओह् मैन्स प्रोग्राम तो गुजरी सके, ते ओह् इक भैड़े सुपने च ढलेआ, कि'यां कि उत्थै बी उसी कोई रोकी निं सकेआ। ते फिरी ओह् असां दे बूढ़े माता-पिता कोल रैह्ने लगा, जिन्हां दी में पैह्लें तो ही देखभाल करे करदी ही। ते हुन मेरे कोल हे 80 साल दे ते 47 साल दा आदमी, जेह्ड़ा कम्म निं करदा हा। ते में हां कि प्रभु, कि मेरे बगैर कोई किज करगा? क्या कदे कुसै गी एहो जेहा मसूस हुंदा ऐ कि क्या मेरे अलावा कोई कुछ करी सकदा ऐ? ते किश वक्त दे बाद आखिर ओह् फिरी शैह्‌र छड्डी गेआ, बापस एरिज़ोना चली गेआ। शायद अगले 10 सालां तक असां गी उसदी कोई खबर निं लब्भी। इस दौरान ओह् कुड़ी जिसदे कन्नै ओह् रौंह्दा हा, उसने केई बारी मिगी फोन कीता। मिगी काफी परेशान करदी रेही, कि'यां कि में अपने भ्राऽ दी मदद निं करा दी ही। ते जित्थै में खड़ी आं, में इत्थै मशहूर टीवी प्रचारक आं ते में दुनिया भर च इन्ने सारे लोकां दी मदद करे करदी आं, ते तुं'दे गी बी करनी चाहिदी ऐ। तुं'दे गी इक बैंक अकाउंट खोलना चाहिदा ऐ ते मेरे ते डेविड आस्तै, ते तुगी इत्थै पैसे भेजने चाहिदे ते हर म्हीने इस अकाउंट च पैसे पाने चाहिदे, ताकि में उसदी देखभाल करी सकां, कि'यां कि ओह् अपनी देखभाल करने दे काबिल नेईं ऐ। में गलाया, "नेईं।" ते एह् कहना सौखा निं हा। पता ऐ, आखिर च में एह् समझी लित्ता कि जे तुस कुसै दी 4 सालां तक मदद करने दी कोशश कीती ते उसदी मदद नेईं होई, ते फिरी ओह् चांह्दे ही नेईं कि उसदी मदद होए। में अज्ज रातीं तुसें गी दस्सना चाह्न्नी आं कि तुस अपने उप्पर एहसान निं करा दे जां उस बंदे उप्पर जिसदी तुस मदद करा दे ओ, जे तुस उं'दी बसाखी बनी जंदे ओ। कि'यां कि बस ओह् एह् करगे कि तुसां चों हर कतरा कड्ढी लैंदे ऊर्जा दा ते जीवन दा जेह्ड़ा तुसां च है, ते फिरी ओह् कुसै होर दे कोल चली जांग। हर इक जिसदी तुस मदद करी सकदे ओ, करो। पर इत्थै तक यीशु बी इत्थै कैंह्दे हन कि "प्लीज, केह् में तुं'दी मदद करी सकदा आं? ओ प्लीज, केह् में तुं'दी मदद करी सकदा आं? ओ सुनो, केह् तुस प्लीज मिगी अपनी मदद करन देंगे?" में गौर कीता ऐ कि बाइबल च यीशु ने गलाया ऐ, "उन्हां दी मदद कीती जेह्ड़े उं'दे कोल आए।" असां आह्ले पासों बी इच्छा होनी चाहिदी ऐ। आहो, तुस ईश्वर गी पुकारदे ओ, "प्रभु, हर उस परेशानी च आई जाओ जेह्ड़ी मिगी हुंदी पेई ऐ, मेरी मदद करो, मेरे जीवन च चमत्कार करो।" पर में तुं'दे गी दस्सी देआं कि केह् होंग। ईश्वर तुं'दे गी दसगे कि तुं'दे गी केह् करना ऐ। में सच गलाया करदी आं ना। पैह्ली गल्ल शायद एह् होए कि सब लोकां गी माफ करी देओ जिन्हां कन्नै तुस नफरत करदे ओ। वैसे में एह् नेईं करी सकदा, उन्हां ने मेरे कन्नै चंगा बर्ताव नेईं कीता, एह् नाइंसाफी ऐ। खैर, फिरी अग्गें चलो ते उस पर्वत दे आले-दुआले चक्कर कटदे र'वो। ते मेरे भ्राऽ ने आखिर च दोबारा फोन कीता। उ'न्नै गलाया, "तुं'दा भ्राऽ असल च दमागी बमारी दा शकार ऐ। हुन ओह् सोचदा ऐ कि ओह्दे पूरे शरीर उप्पर कीड़े रेंगे करदे हन। ओह् डरे दा ऐ। ओह् सोचदा ऐ बाह्र लोकी उसी पकड़ने आस्तै खड़ोते दे हन ते ओह् सच्ची-मुच्ची कुसी ट्रेडिशनल सेंटर च दाखल होना चांह्दा ऐ। कि तुस लोकी प्लीज उसदी मदद करगे?" में गलाया, "हां, जे ओह् मदद लैंगा तां में उसदी मदद करगी।" पर में बस उसी पैसा निं भेजने आह्ली।" ते असां अपने पास्टर गी उत्थै भेजेआ, एरिज़ोना च, उसी लैन आस्तै। ते में तुं'दे गी दस्सना चाह्न्नी आं कि ओह् किहो जेहा लगदा हा। तुसां ओह् तस्वीर दिक्खी ऐ। जिसलै ओह् ईश्वर दी भक्ति करा दा हा, जिसलै ओह् मरेआ, उन्हां ने मिगी ओह्दी निजी चीजां भेजियां। असां उसी लेई लित्ता, कन्नै उसी लॉस एंजलिस च ड्रीम सेंटर च लेई गे। असां सोचेआ, उसी मुड़ी के इत्थै सेंट लुइस च लेआइए तां अकलमंदी निं होगी। उसी एरिज़ोना दे ड्रीम सेंटर च लेई गे। उत्थै दे लोकां दे कन्नै साढ़ी दोस्ती है ते असां ने उ'नें कन्नै सभागिता रक्खी ऐ। ते उन्हां गलाया, "आहो, अस उसदे कन्नै कम्म करगे, अस उसदी मदद करगे।" ते उन्हां ने मिगी साफ-साफ कही दित्ता, "जे उस च सुधरने दी इच्छा है, ओही इत्थै रेही सकदा ऐ। अस इत्थै तक कि उसी नौकरी बी देंगे ते असल च उसदी मदद करगे ते ओह् अपना जीवन पाए।" ओह् 30 दिन उत्थै हा, ड्रग्स कोलों छुटकारा पाई गेआ, सिगरट छड्डी ती, शराब छड्डी ती, सिद्धा होई गेआ। उसी प्लम्बिंग दा कम्म करना आंदा हा ते उन्हां ने उसी उसी पर लाई दित्ता। ते उस सेंटर च 30 दिनां दे बाद ओह् उस आदमी कोल गेआ जेह्ड़े उत्थै मेंस प्रोग्राम दा नेतृत्व करदा हा, ते उन्नै गलाया, "तुगी पता ऐ कि तुस लोकी वधिया ओ, ते में सच्ची-मुच्ची उसदे लेई आभारी आं जेह्ड़ा तुसां लोकां मेरे लेई कीता। पर में चांह्गा कि तुस मिगी बस VA centre लेई चलो ते उत्थै छड़ी देओ, ते एह् जगह मेरे आस्तै नेईं ऐ। खैर, जे तुं'दे लेई केह् ऐ कि कोई मेरे लेई एह् करी देंगा? कि'यां कि में जरा बी राजी नेईं आं, जरा बी हिलने-डुलने दे लेई।" हुन जिसलै उन्हां ने मिगी ओह्दियां निक्कियां-निक्कियां चीजां भेजियां, तां में सच्ची-मुच्ची समझी नेईं पाई कि इसदा मेरे उप्पर केह् प्रभाव पौंग। ते में अज्ज इस पूरे संदेश दा प्रचार करे करदी आं, कि'यां कि तुसां चों बहुतेआं दा फैसला करना ऐ। तुं'दे विच्चों बहुते जेह्ड़े केई गुना हन, उम्मीद ऐ लक्खां च जेह्ड़े टीवी दे जरिए एह् प्रोग्राम दिक्खे करदे हन, तुं'दे गी अपने जीवन च फैसले लैने पौंग। तुस अपने दे लेई अफसोस करी सकदे ओ उन्हां सारियां खराब गल्लां दे लेई जेह्ड़ियां तुं'दे कन्नै होइयां हन। तुस जे चांह्दे ओ ते ओही जा करी सकदे ओ। शायद एह् समझी लैओ, मेरे ईश्वर कन्नै मासा गी बैह्स होई गेई ही इक बारी, ते उन्हां ने मिगी गलाया कि में अपने उप्पर अफसोस करना छड़ी देआं। ते में गलाया, "तुस जानदे ओ, जिसलै में बड्डी होए करदी ही, मेरे कन्नै कुत्तेआं जेहा बर्ताव कीता गेआ हा। केह्ड़ा अफसोस नेईं करगा अपने उप्पर?" ते उन्हां ने गलाया, "तुं'दे कोल वजह ऐ एहो जेहा करन दी, पर तुं'दे गी इसदा कोई हक नेईं ऐ, कि'यां कि में तुसां गी चंगा करने के त्यार आं। ते शायद तुं'दे कोल खुद उप्पर अफसोस करन दी चंगी वजह होए, पर सचमुच तुं'दे गी कोई हक नेईं एहो जेहा करन दा, तद तक नेईं जिल्ले तक ईश्वर त्यार हन, जिल्ले तक इक पवित्र ईश्वर दखल दिंदे हन, पर ईश्वर दखल देंग।" एह् मेरे भ्राऽ दी जिंदगी दी बचियां होइयां चीजां हन। मेरी निजी चीजां इस मुकाम उप्पर सहेजी गेइयां हन, 218,000 स्क्वायर फुट दी जगह च। तकरीबन 1000 शिक्षावां, 90 कताबां, दुनिया भर च 14 ऑफिस। में बड़ाई निं करे करदी, अनुरूपता दिखाने दी। अस दोए मूल रूप कन्नै इक्कै घरै तो आए हन, असां इक्को ही खून हा। मेरे कन्नै उस तो बी बदतर बर्ताव होया हा। ओह् मरी गेआ अपने गलत चुनावां दे जरिए। इक बड़ी जी बिल्डिंग च 57 साल दी उम्र च एहो जेहा लगदा होया जि'यां ओह् 75 साल दा हा। तां ओह् असां कन्नै कम्म करे करदा हुंदा, दुनिया भर च सफर करदा, करोड़ां लोकां दे जरिए उसी प्रेम लभदा। ईश्वर ने उसदा इस्तेमाल कीता हुंदा, ओह् वधिया आदमी हा ते एही बाकी बच्चा हा उसदा। हुन अज्ज राती में तुं'दे गी पुच्छना चांह्दी आं, जिसलै तुस जांगे, तुं'दा केह् बाकी रैंह्ग? में अज्ज हर बंदे गी बुलावा दी आं इक फैसला करने गी। तुं'दा केही रेही जांग? केह् सनेहा तुं'दे गी साफ ते जोरदार तरीके ने लब्भा दा ऐ? बड़ा अफसोस ऐ। मेरा मतलब, एह् बड़ा अफसोसजनक ऐ। ओह् संभावना, जिसलै तुस दिखदे ओ कि इक 17 साल दे मुड़े च, जेह्ड़ा मरीन च गेआ हा, ओह् पोटैंशियल जेह्ड़ा उस च हा, ते ओह् ऐ इक गंदी घड़ी, इक टुट्टा-फुट्टा चश्मा, इक बंडल बिजनेस कार्ड्स दा, ते ओह्दे कोल इक बैज हा, जिसलै उसने इस मिनिस्ट्री च कम्म कीता हा। किश चीजां उसदे जीवन दियां जिन्हां पर उसी गर्व हा, बस ओही हा ओह्दे कोल। ओह् हल्ले बी अपना आईडी बैज रक्खे होए हा इस मिनिस्ट्री दा। ते उत्थों ओह् 10 साल तो जाई चुकेआ हा। कन्नै उ'नें सोचेआ होगा, "काश, में एह् कीता होंदा, काश, में ओह् ना कीता होंदा।" आखर ना करो अपने जीवन दे अंत च आई के अफसोस। कन्नै चाहे इस समें तुं'दी हालत किहो जेही बी हो, तुस ओहो जे बी ओ। खैर, हुन याद रहे कि में चाहंगी कि कुसै गी बी चुनौती दे जवाब च तुस हिल्लो, जेह्ड़ा तुस करी सकदे ओ जां नेईं, ओह् ईश्वर गी नेईं रोकदा। ओह् तुं'दी जिंदगी च बड़े बदलाव आनी सकदा ऐ। ओह् चांह्दे हन कि तुस समझो कि उं'दे संग सब किश मुमकिन ऐ। मिगी पौलुस दी ओकड़ी गल्ल चंगी लगदी ऐ। उसने गलाया ऐ, "सारे लोकां दे कन्नै में सब किश बनना सिक्खेआ, उन्हां गी जित्तने दे लेई जो किश बी बनना पए, यीशु दी खातिर।" ते मिगी यकीन ऐ कि असें गी ढलना सिक्खने दे लेई परिपक्व होना चाहिदा ऐ ते हर किस्म दे लोकां दे व्यक्तित्व दे रंग च रंगने आस्तै त्यार होना चाहिदा ऐ। ते एह् सिक्खेआ, समझी लो, शायद एह् तुं'दे लेई सच्ची आशीष होंगी, जिस कन्नै तुस जीवन दे हर दिन दा होर मता नंद लेई सको। तुं'दा बाकी दा जीवन बधिया होए ते तुं'दा दिन बधिया बीते। तुं'दा धन्नवाद। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।